मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। मां लक्ष्मी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो उसे सुना जा डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। तोहरे करनवा कोसी मैया घरवा छोड़ली है, कमला मधुआरवा छोड़ली है। मैया हे बता बरस मटिया कहैया सेवा कवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। कोसी मैया बता बरस मटिया कहैया संगमवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। कमला मैया बता बरस मटिया कहैया सेवा कवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मां लक्ष्मी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो उसे सुना जा घरवा त डूबलै मैया हे डूबलै अंगनवा हे। कोसी मैया डूबलै अंगनवा हे। कोसी मैया बता बरस मटिया कहैया संगमवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। कमला मैया बता बरस मटिया कहैया सेवा कवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। कोसी मैया बता बरस मटिया कहैया संगमवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। नहिरो त डूबलै कोसी मैया डूबलै ससुरवा हे। कमला मैया डूबलै ससुरवा हे। नहिरो त डूबलै कोसी मैया डूबलै ससुरवा हे। कमला मैया डूबलै ससुरवा हे। मैया हे बता बरस मटिया कहैया सेवा कवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। कोसी मैया बता बरस मटिया कहैया संगमवा की धनवा मोरे दहाइए गेल हे। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मां लक्ष्मी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो उसे सुना जा करे छ